शिव जी की शिष्या शैलेंद्र गुप्ता। शिव जी की चरण में हमार प्रणाम। नीलम दीदी हरेंद्र भैया के चरण में हमार प्रणाम। ई शिव चर्चा कथा के वीडियो देखे वाला भाई बहिना, माता बहिना, गुरु बहिना बानी लो, उहाँ लोग के चरण में हमार प्रणाम। हम बहुत ही सुंदर शिव चर्चा कथा लेके आइल बानी रौरा लोगन के बीच। उम्मीद करतानी कि हमार शिव चर्चा कथा रौरा लोगन के अच्छा लगी। हर हर शंभु, जय भोलेनाथ। कार्तिक गणेश की जय हो, माता भवानी की जय हो। एगो गांव में धोबी और धोबिन रहत रहे लो। धोबी और धोबिन बहुत मेहनती रहे लो। गांव नगर से घर घर जाके कपड़ा लेके धोबी आवस और उ धोबी ले जाके उ घाट पे कपड़ा के धुलाई करस। धुलाई करके तब घर घर बांटस। उ घर घर बांटला के वजह से कुछ अनाज मिलो तो ई धोबी और धोबिन के घर के खाना वाना चलो। धोबी बहुत पूजा पाठ में आगे रहलन। शिव जी के बहुत अच्छा पुजारी रहलन। उ सुबह में जगला के बाद उ नित्य कर्म कैला के बाद उ नहा धोआ के मंदिर जाके शिव जी के शिवलिंग पे एक लोटा जल चढ़ावस। ओम नमः शिवाय के पाठ करस। फिर अइला के बाद उ सुबह में जास घर घर जाके कपड़ा उपड़ा लेके धोबी घाट पे जाके उ कपड़ा के धुलाई करस। उनकर जौन पत्नी रहली उ ई सब से मतलब ना रहे, पूजा पाठ से मतलब ना रहे। उ तनी लालची किस्म के रहली उनकर पत्नी। उ कहस कि जितना देर रउरा पूजा पाठ में टाइम देतानी उ पूजा पाठ में ना दे के रउरा काम में टाइम गवाएम तो 2 रुपया आई। धोबी से उ कहस उनकर पत्नी। धोबी कहस कि देख ई शिवे जी के कृपा से हमनी के 2 वक्त के रोटी मिलता। बेशक रुपया रखे के नहीं खे त का ह, लेकिन 2 वक्त के तो रोटी तो मिलत हटे नु। शिव जी के महिमा बाटे। शिव जी चाहेम तो बहुत कुछ देम हमनी के, ऐसन बात नहीं खे। आउ कह के समझावस, लेकिन मेरा पत्नी के तो समझ में आओ ना। उ तनी लालची किस्म के रहली, लालच में ज्यादा रहत रहली। लालच के वजह से उ पूजा पाठ करबे ना करस। ऐसे ही एक दिन के बात बा, शिव जी के पूजा करके धोबी और धोबिन जाता लो धोबी घाट पे कपड़ा लेके। तो वही रास्ता से एनी टाइम पूजा करस धोबी। शिव जी के पूजा कैला के बाद और अपन ये सब कपड़ा उपड़ा धोए के काम करस। तो ऐसे ही हिमालय पर्वत से शंकर जी और पार्वती जी धरती लोक पे आवे खातिर जिद कैली पार्वती जी। तो शंकर जी ये बात पार्वती जी के सुननी तो कहनी कि देर कौना बात के, चले के धरती लोक पे। तो धरती लोक पे अगले दिन तैयारी भइल। तो धरती लोक पे अगले दिन तैयारी भइल तो पार्वती जी के नजर पड़ता धोबी घाट पे। धोबी और उनकर पत्नी कपड़ा धोत रहे लो। तो पार्वती जी और शंकर जी साधु के भेष में वही रास्ता से जात रहनी। तो पार्वती जी कहली कि हे स्वामी जी, राउर देखी भक्त बारन इतना दुख में रहतारन, तनी इनकरो के ऊपर रौरा नजर फेरी कि कुछ इनकर जिंदगी
अच्छा चले लागो। तो शंकर जी कहे लगनी कि औरत जात थोड़ा लालची हईले हलो। वो तो अच्छा खासा अपन मेहनत करत ताटे, आ 2 वक्त के रोटी मिलत ताटे। वो आदमी के का दुख बाटे? ना दुख बाटे। देखिए इतना धूप में इतना मेहनत करला के बाद तब 2 वक्त के रोटी मिलत ताटे। रउरा कुछ येहू सेवक के ऊपर नजर फेरी। तो शंकर जी कहने ठीक बाटे, तू नैखू मानत तो चला पूछ लेहल जाओ। तो जाके उन नदी के किनारे जौन धोबी घाट रहे, धोबी और धोबी के पत्नी कपड़ा धोवत रहे लो। तो शंकर जी साधु के वेश में गईनी या कहनी कि हे बालक, बहुत तू परेशान बड़ा, का बात बाटे? का परेशानी बाटे तारा? तो धोबी कहे लगलन कि हमरा कोनो परेशानी नहीं खे, सब कुछ अच्छा चलत हटे। तो शिव जी कहनी कि कोनो परेशानी नहीं खे, ठीक बाटे। हमरा तो लागता कि परेशानी बाटे। कुछ तू कुछ तू कुछ तू हमरा से वरदान मांग, हम तरह के वरदान देहल चाहतानी। तो धोबी उ समझ गईलेन कि शिव जी भेष बदल के आइल बानी। तो तुरंत जाके शिव जी के चरण में धोबी गिर गईलेन। धोबिन चकित होके देखे लगली, कहली काम छोड़ के ही चल गईलेन। चरण में गिरला के बाद शिव जी चरण से उठैनी या कहनी कि कुछ वरदान मांग। तो शिव जी ई धोबी कहता रहन कि देखी, अभी हमरा कोनो वरदान की जरूरत नहीं है, जब जरूरत पड़ी तो हम खुदे रउरा से मांगे। तो वजह से कुछ दूर गईला के बाद शिव जी और पार्वती जी साधु के वेश में गईला के बाद तुरंत विलुप्त हो गई लोगिन। विलुप्त भइला के बाद थोड़ी देर बाद वही रास्ता से बगल वाले गांव में एगो बगल के राज दरबार के राजा जात रहलन घोड़ा से सवार होके। तो उ घोड़ा से सवार होके जात रहलन। तो देखत रहन धोबी घाट पे, नदी के किनारे धोबी घाट पे धोबी और धोबिन दोनों लोग कपड़ा धोवत रहे लो। तो राजा के नजर उनकरा पत्नी के ऊपर पड़त ताटे, धोबी के पत्नी के ऊपर पड़ता। तो राजा चकित हो गईलेन। मने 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 सोचे लगलेन, घोड़ा रोक के मने मने सोचे लगलेन। कहे लगलन कि इतना अच्छा ये औरत बाड़ी, ई तो हमरा राज दरबार के रानी बने लायक बाड़ी। और फिर वो राजा धोबी और धोबी के पत्नी के पास जाके धोबी से कहतरन कि हे धोबी, तुम अपने हे धोबी, तुम अपन पत्नी के हमरा के हवाले कर द, काहे कि हम अपना दरबार में ले जाके रानी बना कर रखे तेरा पत्नी के। तेरा रानी से हम शादी करके दरबार के रानी बना के रखे, काहे कि इतना विश्व सुंदरी बाड़ी, तारा साथे तो शोभा नहीं की देत। तो राजा से धोबी कहतरन कि रउरा कैसन बात करतनी, हम इनकरा से शादी कइले बानी, 7 फेरा लेले बानी, 7 वचन निभैले बानी, दुख सुख में साथ रहे के वचन निभवले बानी। हम ऐसन पाप
कतही नहीं कर सकत ना, हम ई पाप कर नहीं सकत। तो राजा के मन में लालच आ गई रहे, काहे कि धोबी के जौन पत्नी रहली विश्व सुंदरी रहली। अब राजा धोबी से फिर दोबारा बात के दोहरावत रन, तो धोबी फिर उ मना कइले बाड़न। तो राजा राजा जौन धोबी के पत्नी रहली उनकरा से कहे लगलेन कि तू कैसन पागल औरत बाड़ू, तारा तो हमरा साथे चले के चाही। राज दरबार में ले जाके हम रानी बना के रखें, शादी रचा के हम तरह के रानी बना के रखें। तो ई तो जौन धोबी के पत्नी रहली ई तो लालची रहली। अब लालच में पड़ के कहे लगली कि ठीक बा, ले चली हमरा के साथे अपना दरबार में, हमरा के रानी बनाएम रउरा। तो इनकर जौन धोबी रहलन ये अपना पत्नी के समझावे लगलेन। तो पत्नी के समझावे लगलेन तो धोबी के जौन पत्नी रहली ई उल्टा में धोबी के डांट के पड़ गईली। कहली कि हम रउरा से शादी करके तो हम पछतातानी, कौनो हमरा सुख मिलल ना, हर समय दुख ही दुख बा रउरा साथे रहला के बाद भी। उ जिद पे अड़ के राजा के साथे जाए खातिर तैयार हो गईली। अब एने धोबी भी अपना पत्नी के कितना समझौलन, कहलन कि कितनो भी समय बाटे, जवानी बाटे, जवानी में तू कितनो भी कुछ भी करबू लेकिन अपने आदमी ही साथ दी। तबहू ही ना समझली इनकर पत्नी, और राजा के साथे घोड़ा पे पीछे बैठ गईली। राजा भी खुश होके जाए लगलन अपना दरबार में। तो दरबार के जाते जाते दरबार के समीप गईलेन, नजदीक गईलेन। तो उनकरा तो राजा जैसे अपना दरबार के समीप जाता रहन तो उनकर जितना चौकीदार रहे लो, दरबान रहे लो, देख के चकित हो गई लो। काहे कि देखता लो कि राजा के पीछे एगो सुअरी बैठल बिया। तो एगो दरबान राजा से कहे लागल कि हे राजा, रउरा पीछे का बैठैले बानी, सुअरी के बैठा के लेके आवतनी। तो राजा तो मने मने बहुत खुश रहलन। मने मने खुश रहलन। तो कहे लगलन का बात बाटे, हम का बैठैले बानी, तारा लौकत नहीं खे। तो दरबान कहे लगलन कि रउरा पीछे सुअरी बैठैले बानी, सुअरी के लेके रउरा कहाँ आवतानी। तो कहे लगलन कि तारा लौकते नहीं खे, हम का बैठैले बानी, ज्यादा दिमाग खराब करबा तो तार गर्दन तलवार से काट देम। तो उ चुप हो गईल बेचारा दरबान। तो कुछ दूर चलता नहीं तो देखता नहीं, एवारी दरबान इनकरा से पूछे लागल कि राजा साहब रउरा का पीछे बैठैले बानी, ये तो सुअरी के लेके रउरा कहाँ आवतानी। तो ओकरो के डांटे लगनी, कहे लगनी कि तार दिमाग खराब बटे, तारा पीछे नहीं खलोगत के हटे, तार गर्दन उड़ा दे हम। तो कोनो बात नहीं, रउरा गर्दन हमार उड़ाई लेकिन रउरा एक बार पीछे मुड़ के तो देखी। तो जैसे पीछे मुड़ के देखा तरन कि अरे हम तो सुअरी पीछे बैठेले बानी, वो तो धोबी के पत्नी के हम बैठेले नहीं है, सुअरी कहाँ से आ गई। तो तुरंत एक लात मारा तरन सुअरी के। तो सुअरी घोड़ा से गिर गई। गिरला के बाद वो जैसे तुरंत भागे लागल। अब सुनते सांगते भागे लागल। काहे कि ई जौन धोबी रहलेन तो शिव जी से गुहार कैलन,
शिव जी से गुहार कइला के बाद शिव जी प्रकट भइनी। तब कहलन कि देखी हम विपत में बानी। हमार जौन पत्नी रहली ह राजा, ये बगल के गांव के राजा उनकरा के भड़का देल हुअन। उ अपन पत्नी बना के महल के रानी बनई हन। ई बताई हमार उ पत्नी ना भइली तो उनकर का होई हन। रउरा एगो काम करी, रउरा उ पत्नी के सुअरी बना दी। त शिव जी तुरंत इनकरा के वरदान दे देनी, इनकरा के तुरंत सुअरी बना देनी। यही वजह से राजा के पीछे ही जौन धोबी के पत्नी रहली सुअरी के भेष में आ गईली, काहे कि शिव जी सुअरी के भेष में बना देनी। अब वजह से सूंघते सांघते ही धोबी के पास पहुंच गईली। सुअरी के भेष में रहली, धोबी के पास पहुंच गईली। और धोबी एने शिव जी के ओम नमः शिवाय के पाठ करत रहलन बैठ के। इहो ओजे जाके बैठ गईली। मने मने शिव जी से गुहार करे लगली, कहे लगली कि हे भोले बाबा, राउर तो हम पूजा कइले ना रहनी हटे। हमार जौन पति रहलहुअन ई करत रहलहुअन तो हम मना करत रहनी है। रउरा माफ करी हमरा के, फिर से मनुष्य के जीवन में वापस ले आई। त इनकर आँख खुलता तो देखत रन कि सुअरी हमरा लगे बैठल बिया। तो फिर ई ओम नमः शिवाय के पाठ करत रहलन। बीच बीच में जय भोलेनाथ बोलस। तो सुअरी जौन रहे उ अगला गोड़ उठा के अपना भाषा में जय भोलेनाथ बोलो। तो ई समझ गईलन। समझला के बाद समझ गेलन कि हाँ, हो ना हो हमारी जौन पत्नी रही है सुअरी के भेष में शिव जी बनैले बनी, इहे वापस आइल बारी। तो तुरंत ही शिव जी से गुहार करे लगलन। गुहार कइला के बाद शिव जी से कहलन कि रउरा फिर से हमार पत्नी के आदमी बना दी, काहे कि इनकर अब घमंड टूट गइल बाटे। तो शिव जी तुरंत उनकरा के आदमी रूप में बना देनी। तो फिर से धोबी और धोबिन, धोबी के चरण में इनकर पत्नी गिर गईली। ये माफी मांगे लगली, कहली कि हम लालच में आके रउरा के हम धोखा दे देनी हटे और राजा के साथे हम चल गनी है राज दरबार में, रउरा माफ करी। तो कहलन कि ठीक बाटे, तू तेरा गलती के पछतावा होता तो चला माफ कईनी। शिव जी से तू माफी मांगा। शिव जी से माफी मांगली। इहो सुबह शाम ओम नमः शिवाय का पाठ करे लगली, शिव जी के पूजा करे लगली। देखी लोगिन, हम ई कहानी के यही जा अंत करे जाता नहीं। कहानी रउरा लोगन के अच्छा लागी तो लाइक करेम, शेयर करेम। कमेंट में जय जय भोलेनाथ जरूर से जरूर लिखेम लोगिन।